के भी लोग हमारे माननीय छोट भाई पुनीत मिश्रा जी, क्या बात है, बहुत अच्छा लगता। सब लोग हमारा के चिन्हता। और एक बार प्रेम से बोलिए दुर्गा मैया की जय। सबसे पहले हमनी के माई के भजन से कार्यक्रम के हमनी के मुखिया जी जेकर नाम निकली जाना तो वो सब हमनी के गार्जियन हमनी के देखे खातिर हमनी के आशीर्वाद देवे खातिर उपस्थित बा। हमनी के काशीपुर से, इंदौर से, उनवास से, जे भी जहाँ से आइल बा सबके धन्यवाद देते, दिल से अभिनंदन बंदन बा। और ऐसे ही आशीर्वाद राखी जाए। एक दिन खेसारी संगे हमरो फिल्म आई, ये जादू परिवार के अपना मोहब्बत मिलेला। एक बार जादू भाई लोग खातिर वो खबर हो जाओ। जय हो सबके, जय हो जय वो माई दुर्गा का स्तुति बा। सर्व मांग ले शिवे सर्वारिधि साधिके कि सर्विये गौरी नारायणी नमोस्तुते। हो अभी हमनी के अजय लाल यादव जी जो उनकी हमनी के करंजुआ कमेटी से बहुत नाम कैले बानी, एक बार भैया के नाम पे थप्पड़ी बजा दीजिए स्वागत में। क्या बात है। भक्त के भाव बा। भक्त बोले कि हे माई बोला बेटा तारा बिना सो हमारा आसरा बेकार बा। अगर केहू भी जे भी हिंदू धर्म में पैदा ले लेबा, सबसे पहले कोनो शुभ कार्य करे से पहले हमारे छोट भाई सुनील सुरीला जो उनके हमारा एगो फोन पे, सब लोग एगो फोन पे आइल बा, तो सब लोग के आशीर्वाद मिलेला। सब लोग संगे हम समय व्यतीत करीला और बहुत अच्छा लगेला। अगर कोई कलाकार खातिर अपना सम्मान मिलेला, एगो भाई खातिर ताली बजा दीजा। जय हो। और एगो छोटा सा भाव बा, भक्त माई के दरबार में जाके कोना भाव में कहता, कौन माई हई माई के हो माई, माने सुधरब कि ना सुधरब तो बताओ। कौन माई बड़ी बोल तो हयो माई है, इहो माई है का माई है पागल। दूसर की माई नहीं रे, बुरबक होगा। अरे वे कलजुगिया माई, कोरोना वाला माई सा पागल हो गेला का, भागे खा के आइल बड़ा का। ई कैसे ताकत रो मनोज भैया सा पिटौर हो गइल भाई। हो आज नहिया लगोले बानी भक्ति जगले बानी। हर दिल में बलल सा मैया, हर तुह के बोलवले बानी। शेषनाथ भैया कि तुह के बोलवले बानी। भक्त बहुत कोना भाव में कि वास बाटे आस, वास बाटे आस। ए भैया कि वास बाटे आस के पूरा जई तू माई हो भैया हो बुलाओ माई हो बुलाओ के
कोई भी माई के अगर थोड़ा सा ना नाम लिया तो अच्छा ना लगेला। हाँ, माई- हमर इसी का इसी का फुटुबाई देबू का बड़ा रिस्क है भाई जा आवाजे नहीं क्या और कौन जुरा गिल बता पानी दे दी सब एगो बोतल बिस्लरी के लिया के कौन पानी पिए वाला के पानी छुए ना मन बो मारी ले जाई जे उनवा से रहिला न रुआ बड़ा सुंदर बानी फेयर एंड लवली के कमाल न हाँ बहुत अच्छा लगा था। चले वाला गर्दन पे छुरी है, ये भाषा भोजपुरी है, बोले से पहले समझल बुझल हाँ। दोनों जरूरी है। पहले हंसी के समोसा खियावल जरूरी है। हाँ हाँ